त्र्यम्बको नाम गिरिरस्ति प्रियतमो मम मन्दराच्चापि कैलासात् तथैव कनकाचलात् ते निवासा महेशस्य त्र्यम्बकगिरिस्त्वहं त्र्यम्बकेश्वरं नाम्ना तल्लिङ्गं परमाद्भुतं तल्लिङ्गं येन दृष्टं स्यात् तेन दृष्टा त्रिलोकिका त्रैलोक्यानि लिङ्गानि तानि सर्वाणि शङ्करी त्र्यम्बकेश्वरं लिङ्गं मम सर्वार्थसिद्धिदं येन दृष्टं श्रुतं वापि प्रणतं वा समर्चितं स एव धन्यधैर्यया पुरुषार्थैकभाजनं तत्र सन्ति महाशैवास्त्र्यम्बकेश समर्चकाः भस्मोद्धुलितसर्वाङ्गा त्रिपुण्ड्राङ्कितमस्तका रुद्राक्षमालाभरणा रुद्रसूक्तजपादरा पञ्चाक्षरपरा नित्यं सदा मल्लिङ्गपूजका बहवस्त्रत्र देवेशी त्र्यम्बकेशं यजन्ति मां बिल्वपत्रेश्च कमलेस्तथा गोदावरीजले पुतैर्मां स्नापयन्ति रुद्रमन्त्रैरहिर्निशं फलमूलैश्च विविधैर्नैवेद्यैश्च सदाम्बिके मत्पूजारहितास्ते तु जलमन्नं फलादिकं नाश्नन्ति नियतं देवी नैवेद्ये वर्तयन्ति ते गौतमार्थे समानीता स्वमौलिस्तजटाग्रतः पुण्या गोदावरी देवी वृद्धगङ्गेति विश्रुता तस्यां स्नात्वा महानद्यां दृष्ट्वा श्रीत्र्यम्बकेश्वरम्।